हे गाइस, गुड मॉर्निंग और मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के स्वागत है दोस्तों, तहे दिल से स्वागत करथों मैं। तो ये दे रोशनी काय करत देखत हे, का का बुता काम करत हे। अब अभी बोले रहे कि आप मन ला वीडियो में कि 2 तारीख के जहूँ मैं ह श्याम मंदिर सरायपाली, तो अभी जाए के लिए रेडी हो चुके हूँ। अब आज के ब्लॉग का काफी समय में ही दोस्तों, काबर सरसीवा गे रहे हूँ, ओंग ता एडिटिंग करत करत रथिया नहीं करे, सूत गे रहे हूँ। तो सुबह उठ के 4 बजे उठ के हैं और एडिटिंग करके दे हूँ, तो 9 बजे इस आज के ब्लॉग का। तो अभी मैं जात हूँ सरायपाली श्याम मंदिर, आज कलश यात्रा होही, ये उद्घाटन भी होही 2 तारीख के। अब देखत हन दिन भर उहाँ रहबो, एक दू ठा ब्लॉग ही, एके ठिन तो नहीं आए। तो चलो हम चलथन। तो संगवारी हो, अभी मैं घर से निकल के हूँ जी, ये स्कूटी। तो जात हन सरायपाली श्याम मंदिर, रथ, ये कलश यात्रा होही कहत हे और या उद्घाटन भी होही। तो संगवारी हो, अभी मैं जगह केनुडार पहुँच गए हैं, सरसीवा के गेट में। तो ये जगह देखो भाई मन का तैयारी करत हे, हिंदू नववर्ष है बोलत हे, मोला जानकारी नहीं जैसे। और बाकी अभी सरायपाली जात हूँ, ये देखो भाई मन पूरा तैयारी करत हे। एती, ओ एती जगह जगह झंडा लगात हे भाई। नया वर्ष की हार्दिक शुभकामनाएं। हाँ, हिंदू वर्ष के हम। के हिसाब से। हाँ, जय श्री राम। जय श्री राम। तो चलो चलथन आगे हमन, आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी मैं सरायपाली पहुँच गया जी, और 11 बजे थे भी। और सरायपाली ये देखो किस प्रकार से सजावट बनात हे, देखो खूबसूरत सा सजावट सब तरफ किए गए हे, मस्त दिखत जी, झमाझम दिखत। आयती भी। तो चलथन हम अंदर होती अउ बतात जाबो आप मन ला। तो संगवारी हो, देखत ह झंडा जी, हिंदू नववर्ष है आज, जगह जगह लाल झंडा गड़ियाए गए हे, लाल थोकन फीका है हमर राम के हिंदू नववर्ष, राधे श्याम राम के सब जगह ना चलत हे। तो आप मन ला हिंदू नववर्ष के गाड़ा गाड़ा बधाई जी। तो संगवारी हो, अभी मैं अर्जुंदा पहुंच गया हूँ, तैयारी चलत हे सब जगह। ये देखा पूरा जोरों शोरों से जगह तैयारी चलत हे। संगवारी हो, धुरिया ल देखत हा, झूला सूला सब फिटिंग होत हे जी। काबर 2 से 10 तारीख तक पूरा यहाँ मेला लगही डेली। तो बड़े बड़े झूला भी आ गए हैं। ये देखो, ये दे, वो दिन ज़्यादा कुछ नहीं बता रहे हैं, फिट नहीं हो रही इतना। और ये देखो कैसे जोरों शोरों पूरा तैयारी चलत हे। तो अंदर अंग जाबो अभी। हाँ, चलो चलथन ना। तो संगवारी हो, अभी पहुँच गए हमें अर्जुंदा सरायपाली श्याम मंदिर। और ये जगह भी तैयारी चलत हे। ये देखा, ये दे, पूरा सब जगह सजावट आदि पूरा आए हे जी। आए दे जगह जहाँ रैली होही ना, वही वाला गाड़ी एक ठो। तो सब अंगे देखथन और देखबो, अंदर अंग जाबो और देखबो, बनाबो। संगवारी हो, ये जगह देखो, हम तैयारी चलत हे पूरा टोटल भी। ये दे। तो संगवारी हो, ये देखो जी, पूरा मैदान में लगे सब अंग सजावट चलत हे। आयती देखो, खाने पीने की पूरा व्यवस्था है। और ये जगह देख, काफ़ी अच्छा शानदार लुक सजावट है, डेकोरेशन देखो अच्छा से मस्त बढ़िया। और ये स्टेज सजत हे जगह, मंच में प्रोग्राम होही। ये देखो पूरा सब जगह कूलर सूलर के जात पूरा व्यवस्था है टोटल। ये देखो टोटल, ये मंच है सामने वाला जो आपको दिखाई देते, अभी भी सजावट चलत हे। तो धीरे धीरे होही दिन भर में सारा कुछ। तो चलो अब थोकन मंदिर अंग चलथन। तो संगवारी हो, अभी अभी पीछे वाला जो दिखत हो, यहाँ हुमन धुपन चलत हे अभी श्याम भगवान के ये अंदर में। तो संगवारी हो, अभी मैं अंदर आ गए और अंदर के लुक देखो, मस्त दिखत होही ना। तो थोकन घुमा घुमा के बताबो थोड़ थोड़ करके। अरे सामने में ही देखो बड़े जन घंटी लगे हे ये जगह और झंडा मन लगे हे और कुछ इस प्रकार से सजावट है मस्त। संगवारी हो, अभी देखो काफ़ी भीड़ है जगह जी, और का का ये जगह चलत हे भी जगह, और सब अपन अपन फोटो क्लिक करत हे, वीडियो रिकॉर्डिंग करत हे, और का का ये जगह हुमन धुपन भी चलत हे उस साइड में। तो अभी फिलहाल अभी कोन जन कतक टाइम कलश यात्रा होही पता तो नहीं, अब होही तो कहत हे, तो देखत रहबो कतक टाइम होही, का होही, कैसे होही तेला, ओकर बाद आप मन ला पल पल के अपडेट देत रहबो। संगवारी हो, अभी 1 बजने वाला हे, 12:30 या 1 बज गे हे, देखे हों तो पता नहीं अभी तक तैयारी चलत हे, कुछ अभी होए नहीं हे, के बजे होही ता। और सजावट ला देखे तो अभी तक वीडियो में आप मन, कतका अच्छा बने ना, मस्त। लाइट साइट देखो, ये जगह लाइट साइट जलाए गे हे, अगर ये मन जलही ना तो झकास दिखही जी, मस्त। सब साल देख, बढ़िया देखत रहो भाई, काज कुछ देखे में मजा हे। तो संगवारी हो, अभी से मैं बहुत टाइम हो गे जी, और देखत हन कतक टाइम रैली होही तब पता नहीं। ये दे भाई, हमर सब्सक्राइबर मिल गे दू दी झन, ये दे भाई एक जी, ये दे भाई एक जी। अभी फिलहाल हम मजा लेत हन जूस के, का करबे, गर्मी बहुते ज्यादा लगत हे भाई। हाँ, तो भाई नाम मन भी बता दो अपन, कहाँ के? विश्वनाथ भारती है, बादल वर्गे। कहाँ कहाँ के बता दो ना। मैं सरायपाली बीओ ऑफिस में रहता हूँ। हाँ, मैं अर्जुंदा खपरीडीह। हाँ, तो भाई दोनों मिल गए थे और बोल रहे थे काफी अच्छे वीडियो देखते हैं, बहुत खुशी हुआ मुझे भी। तो चलिए आपको अपडेट टू अपडेट बताते हैं, बस आप ब्लॉग में बने रहिए। तो संगवारी हो, अभी देखो ये जगह दाल सब्जी कछु कहीं खाना पीना चलत हे भैया, काफी समय हो गे हे, तो काय करबो, खाना पीना खाथन और फिर इंतजार करथन कतक देर स्टार्ट होही। तो ये देखो।